नमस्कार भाई लोग, काल बा आपके भाई मोनू सिंह। तो भाई साहब, पावर स्टार के लोग जितना भी लोग होली के गाना के इंतजार करत रहे ओकर इंतजार लगभग लगभग अब खत्म हो गईल बा। पावर स्टार के पोस्टर आ गईल बा और गाना आवता टी सीरीज से। और गाना के नाम बा सतरंगी सलवारवा। बहुत नामे सुन के मजा आ जाता। होली लागता कि वही दिन से स्टार्ट हो जाइए पवन सिंह के गाना आई। और गाना लिखले बाड़े विवेक अनमोल और गाना में म्यूजिक देले बाड़े सुपर हिट म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह जी। और गाना में काम कैले बाड़ी साथ में महिमा सिंह जौन उनके मूवी के हीरोइन आई, वह साथ में काम कैले बाड़ी। और टी सीरीज से ही गाना आवता तो बहुत ज़बरदस्त गाना आवता। फर्स्ट लुक आ गईल बा, पोस्टर आ गईल बा, साइड में देख सकत जब पोस्टर के। और भाई कहतनी कि गाना हमरा लागत कि आवते तूफान मचा दी टी सीरीज से, काहे कि गाना काफ़ी बढ़िया बा हम जानतनी। और गाना बहुत ही बढ़िया धमाल मचावे वाला बा इस होली में। और लगातार 3-4 गाना अब आवत रही पवन सिंह के। एक बाद पवन सिंह ऑफिशियल से भी 1-2 गाना आई पवन सिंह के, और भी बहुत कुछ आई। लेकिन पहला गाना के पोस्टर आ गईल बा तो भाई लोग दबा के एकदम शेयर करे के बा। एकदम गाना आवते एकदम बवाल मच जाए के चाहिए, कहीं से कहीं तक एकदम मतलब चूक नहीं खे छोड़े के। काहे कि पवन सिंह के गाना के काफ़ी लोग के इंतजार रहे, काफ़ी दिन से इंतजार रहे, तो इंतजार अब ख़त्म हो गया भाई। और टी सीरीज हमारे भोजपुरी से गाना आवता। और टी सीरीज से जौन गाना आवता अभी के डेट में वो गाना बवाल जाता, हिट जाता। तो पवन सिंह के ही गाना भी लगभग सुपर हिट बा, अभी से हिट मारल जा सकता एकरा के। हम गाना आवे से पहले ही एकरा के सुपर हिट घोषित कर देनी। तो भाई लोग अपन राय कमेंट में जरूर बताइए लोग। तब तक कहती जय भोजपुरी, हर हर महादेव।